शान्तायै नमः शान्तायै नमः निष्कामायै नमः निष्कामायै नमः निरूपप्लवायै नमः प्लवायै नमः निरूपप्लवायै नमः निरूपप्लवायै नमः नित्यमुक्तायै नमः मुक्तायै नमः निर्विकारायै नमः निर्विकारायै नमः प्रपञ्चायै नमः प्रपञ्चायै नमः निष्प्रपञ्चायै नमः निष्प्रपञ्चायै नमः आश्रयायै नमः आश्रयायै नमः निराश्रयायै नमः निराश्रयायै नमः नित्यशुद्धायै नमः शुद्धायै नमः नित्यशुद्धायै नमः नित्यशुद्धायै नमः नित्यबुद्धायै नमः बुद्धायै नमः नित्यबुद्धायै नमः नित्यबुद्धायै नमः निरवध्यायै नमः निरवध्यायै नमः